कुण सी है? गीता, तू क्यूकर आई बेटी? कौन है तेरे गेल? आ जा, बैठ जा एक बार। हाँ, ये बता, के बात है? कौन आया तेरे गेल? क्यों नहीं आया कोई? हाँ, सांस तो ले ले बेटी, फिर मैं भी, दिल घबरावै है मेरा भी। तू नू एकली इस हाल में क्यूकर आ रही है? बैठ जा एक बार, ये बता मन्नै सारी बात, बता। आ गई मैं। घणी दुखी कर राखी हूँ माँ, के पूछेगी? बहुत दिन हो गए, मैं बताऊँ नहीं थी, ना मैं थारे तै बताना चाहूँ थी, पर इब मजबूरी होगी मेरी। सारा दिन कलेश, सारा दिन कलेश, के करूँ? कोई ऐसा नहीं जो मन्नै प्यार तै बोल पड़े। एक बै भी जे सुथरा ढाल सीधे माथे जे बोल दे हो तो मन्नै, कती नहीं बोल दे। और मेरा तो, इतनी दुखी हो रही थी माँ, अक मेरा तो जी करे था अक मैं भी अंकिता की ढाल है ना, गोली खा के मर जाऊं। पर माँ, मन्नै नू सोची, नहीं तो कर भी लेंदी मैं यो काम, पर मन्नै नू सोची, अक अंकिता के माँ बाबू मन्नै बहुत भूंडी ढाल रोंदे देखे हैं माँ, और वो मेरे पे देखे नहीं गए। और मन्नै बेरा था अक मेरे पाछे थारा के हाल होगा। ज्यां तै मैं थोड़ी समाई करगी और डर भी लागै था माँ आंदी आणे, क्योंकि समाज नू कुहै है अक भाई जित्ते, पीर में तो डोली उठे है, अर्थी तो सासरे तै उठे है। पर आजकल के समाज नै देखते हुए बहुत अत्याचार हो रहे हैं, घणी बाहण बेटियां पर घणे अत्याचार हो रहे हैं। और पर माँ, मेरे ऊपर भी नुए हो रहा है। और के बताऊँ मैं तन्नै, ऊँ तो कहण नै बेटी के दो घर हैं भई, एक पीर और एक सासरा। और सच्चाई में तो माँ एक भी घर कोनी, क्योंकि पीर में ब्याह पाछे पीर में भी आंदी आण डर लागै है। अक दुनिया समाज के कहेगा? पर माँ, मरण की हिम्मत मन्नै न्यू नहीं करी अक भाई अंकिता और अंकिता वर्गी घणी बाहणां के माँ बाबू मन्नै दहाड़ मार मार के रोंदे देखे हैं, और कती उनका कुछ भी नहीं बिगड़दा जाण आळ्यां का। तो मैं सोची थी एक बार घरां जाऊंगी और अपनी माँ तै और अपने भाई और बाबू तै बताऊंगी, अगर वे मेरा साथ देवेंगे तो मैं इतनी हिम्मत राखूं हूँ माँ, लड़ाई अपनी लड़ सकूं हूँ। अगर तमने मेरा साथ ना दिया तो फिर मैं आखिरी में मजबूर हो जाऊंगी माँ, और अपने अंकिता बाहण वर्गी गेले की ढाल मैं भी फांसी या गोली गाली खा के मर जाऊंगी, और मेरे धोरै कोई भी चारा नहीं है माँ। इब जो भी ताम कहोगे, मेरे भाई नै बता दिए और मेरे बाबू नै बता दिए, जो ताम कहोगे वो फैसला मन्नै मंजूर है माँ। फैसला आली के बात है बेटी? नू बता, तू जाम नी राखी, पाल नी राखी, तू ओड़ जोड़ करी, भाई अर मैं तेरे में कदे हमने बता फर्क करया के? हैं? पढ़ाई लिखाई बराबर, वही लाड प्यार बेटी, वही सब कुछ। बस ये तो समाज है कि भाई बेटी बड़ी करके नै और अपने सारे काम करके नै दूसरे घर में भेजणी होवै है, ना तो अपना कलेजे का टुकड़ा नै कोई चीर के बेटी किसे के हवाले नहीं कर सकदा। और यो तन्नै मेरी बेटी बहुत शाबाशी का काम करया है, जो तन्नै उल्टा कदम कोनी ठाया और तन्नै म्हारी लाज राख ली बेटी। और पढ़ाण लिखाण का के फायदा होवै है? पढ़ाण लिखाण का यो ए फायदा होवै है कि हिम्मत तै काम लो, जिब तम लड़न जोगे बणा राखे हो, अपने पायां पर खड़े होण जोगे बणा राखे हो, तो मरण की तो बेटी दूर दूर तक भी नहीं सोचनी चाहिए। वाह मेरी बेटी, शाबाश मेरी लाडो, तन्नै बहुत बढ़िया काम करया जो तन्नै इसा कदम ना ठाया। और हम भी कई दिन तै देखण लाग रहे मेरी लाडो, वह अंकिता के माँ बाबू क्यूकर रोण लाग रहे हैं, क्यूकर दहाड़ मार मार के रोवैं हैं। पूरा गाम एक हो लिया, फेर भी कुछ नहीं बण्या उनका। अर बात वा है बेटी, देख, बेटी मर जावै, वो तो चली जावै हैं और माँ बाबुआं की जिंदगी खराब करके चली जावै हैं, अर फेर भी उनका कुछ नहीं बणदा। अर बणन नै बेटी, चाहे सारा कुणबा नै जेल में घलवा दे, चाहे सारे के फांसी तड़वा दे, पर देखो, बेटी जाण आले की तो बेटी कदे वापिस नहीं आंदी मेरी लाडो। और या बात हमेशा ध्यान रखिए, हिम्मत ना हारिए मेरी लाडो कदे भी। पढ़ाई है, लिखाई है, इतनी काबिलियत बणा दी तेरी है कि भाई तू खुद अपना कर सकै है, जो भी कदम ठाणा हो ठा सकै है, और अपने पैरां पर खड़ी होके तू सब कुछ कर सकै है। तेरे में इतनी हिम्मत है मेरी लाडो। मरया बुजदिल करै हैं, और मरणा कोई आखिरी रास्ता नहीं होंदा। मरण तै के हुआ है, मर जे हैं और माँ बापां की जिंदगी बर्बाद हो जावै है, क्योंकि अपणी आगे अगर अपणी औलाद चली जा मेरी लाडो, तो माँ बाप का कोई जीणा नहीं होंदा। वो मर मर के जीवैं हैं, जी नहीं काढ़्या जांदा, पर मरया भी नहीं जांदा, और ना किसे का कुछ बिगड़दा। यो तो बेबे, वा ए बात है, एक थोड़ी सी कमजोरी दिखा दे हैं, मरण की तोड़ कर जावैं हैं। देखो, माँ बाबू अपणा परिवार दो घर बेटी के ज्यां तै बणाए हैं, एक भाई एक में प्रॉब्लम हो जाए तो अपणे घरां जाके बता सकै। तो यू तन्नै बहुत बढ़िया करया मेरी लाडो, बहुत बढ़िया करया तन्नै यो। तू म्हारे धोरै आगी, अर इब जो करणा होगा देखांगे, उन तै भी बात करांगे। तेरी गलती नहीं होणी चाहिए बस किते मेरी लाडो। अगर तेरी गलती होई तो फिर हम भी किते मुंह दिखाण जोगे ना रवांगे, और तेरी गलती ना होई किते तो भाई पूरी तेरे साथ हां पूरी ढाला में। और के तेरा बाबू और तेरा भाई के कहेंगे, वे भी तेरे साथ हैं अगर तेरी गलती ना होई तो। इतनी हिम्मत राखिए तू, बस अपणे घरां रहो आराम तै, देखांगे जो भी होगा। सांझ नै तेरा बाबू आ जाएगा, तेरा भाई आ जाएंगे, और तेरे चाचे ताऊआं तै भी बात कर ल्यांगे बेबे, क्योंकि बेबे परिवार तो देख सारा ही हुआ है, परिवार सारा लेके गेला चालणा पड़ै लाडो। तो इब आराम तै रहो और कोई टेंशन ना मानै। तो मेरी बेटी, बहुत बहुत तन्नै बहुते बढ़िया काम करया जो तू अपणे घरां आगी, क्योंकि छोह में कुछ भी हो जाया करै है और फेर वा बात कदे भी हाथ नहीं आंदी। मौत के बाद तो देखो कदे कोई दुनिया में वापिस आया ही नहीं। तो ये तो बहुत बढ़िया करया तन्नै, मैं बार बार कहूँ मेरी बेटी। माँ, थारा बहुत बहुत भला हो माँ, जो तन्नै मेरी बात समझी। और मैं के कहूँ, जिस उम्मीद तै आई थी, भगवान नै मेरी सुण ली और तमने मेरी बात समझी। अगर माँ मेरी गलती हो तो बेशक तै मेरै पंचायत भरी में जूत मार दियो, थारी बेटी उफ भी नहीं करेगी। मन्नै कदे गलती नहीं करी माँ, कदे भी। मन्नै अपणे खानदान की हमेशा इज्जत राखी है और तेरे दिए हुए संस्कार माँ मैं कदे भी नहीं भूली हूँ। और इन्हें संस्कारां नै लेके मैं आज जिंदा हूँ। और ना तो मैं भी और बाहणां की ढाल कदे की अपणी जीवन लीला खत्म कर लेंदी। पर मन्नै ध्यान थी माँ तेरी सारी एक एक बात कही होई, अक बेटी कदे भी कोई भी मुसीबत आ जावै, कोई भी दुख आ जावै, तो घबराइए ना कदे भी। माँ, मैं तेरी बातां पर खरी उतरी हूँ और मैं घबराई नहीं। लेकिन हाँ, एक बार घबराई थी, जब मन्नै घर कानी पां टेके, तो मन्नै डर था माँ, कदे मेरे घर के भी मन्नै बड़ने नहीं देवें। कई बार होवै है माँ, पीछे मन्नै सुणी थी माँ, एक बेबे घरां आ गई थी, सुसराड़ आळां नै घणी दुखी कर राखी थी। तो घर आळे नू बोले, "बेबे, आड़ै तो तेरी कुत्ते जितनी कदर है।" वा बेबे वापिस से चाल पड़ी थी और उसनै अपणी जान खो दी थी माँ। एक बार तो मन्नै भी नू डर था, कदे मन्नै घर के बड़ने नहीं दें भीतर, और मन्नै भी कदे, मेरा भी कदे आज आखिरी दिन हो। तो माँ, थारा लाख लाख शुक्र है। अर माँ, एक बार मेरे बाबू नै अर मेरे भाई नै भी समझा दिए माँ, और मैं भी अपणी लड़ाई लड़ के दिखाऊंगी। और ना कदे गलती करूँ माँ, उन्हें मैं सबक सिखा के रहूँगी। सही कहवै है माँ तू, अक मरया पाछे कुण लड़न आवै है और कुण गवाही देण आवै है। तो माँ, तेरा बहुत बहुत धन्यवाद। और तन्ने मेरी आई हुई की लाज राख ली माँ, तन्ने मैं छाती के ला ली अपनी माँ। तो मैं इब कोई मेरे दिल में कोई भी दर्द नहीं है। जब तम मेरे गेल हो तो मन्ने कोई भी दिक्कत नहीं है माँ। ए मेरी भोली बेटी, ये तू म्हारा धन्यवाद करेगी, ये म्हारी जामी हुई, के धन्यवाद आली बात है इसमें? तू म्हारा कालजे का टुकड़ा है बेटी, म्हारी जान है तू। बता, हम तेरे गेले नहीं होवांगे तो और कौन होगा मेरी बेटी, कौन होगा लाडो तेरे गेले? देख, या बात तो देखो बड़े बडेरे कहंदे आवें वे, बेटी की गलत सपोर्ट करो ना, और बेटी अगर गलत चाल रही है तो उसने समझाओ, और अगर बेटी गेल गलत हो रहा है तो उसका साथ भी जरूर देओ। तो इसमें तो बेटी कोई बात नहीं है। इब जाके उन्हें भी पूछांगे राम तै भी के बात होई, के ना होई। और मेरी बेटी, स्यान आली कोई बात नहीं है। और बार बार मेरी बेटी हाथ ना जोड़े, हाथ जोड़न आली के बात है बता, हैं? अर तू पढ़ाई लिखाई ओड़ जोड़ करी, अर बेबे अपने पायां पे खड़ी करी, इसे खातर करी थी, अक कदे बखत पड़े पे हिम्मत नहीं हारे, अर तू अपनी लड़ाई खुद लड़ सके, तू किसे के भरोसे ना रहे, अपनी जिंदगी ने खुद काट सके तू। तो या मेरी बेटी, बहुत मैं तन्ने, हाथ तो मैं जोड़ूं तेरे आगे, जो तू अपने घरां आएगी और आड़े आके ने अर तन्ने म्हारे तै सारी बात बताई। और जै तू कुछ कदम उठा लेंदी तो हमने कौन बताण आंदा और कौन गवाही देंदा? कोई ना देवै था बेटी। हमने रो रो के मरणा ए था। जो सी और बेटी हैं जिकर अंकिता ने कर दिया वो काम है, और बेटियां ने भी बतेरियां ने कर दिया वो काम है। उनके माँ बाबुआं की हालत बहुत खराब है, कती देखी नहीं जांदी, और ना किसी का कुछ बिगड़दा बेटी, बेटी आले की बेटी जावे है, और किसी का कुछ नहीं बिगड़दा, चाहे सारे ने फांसी तोड़ ले, अपनी बेटी वापिस नहीं आंदी। तो मेरी बेटी आराम करो और देख लेंगे, जो होगा हो जाएगा। और मैं भाई जितनी सारी बेटी हैं जो दुखी हैं सासरे में, चाहे कितनी दुखी हैं, सारी बाहण बेटियां तै सब तै अपील है मेरी हाथ जोड़ के नै, अक भाई इसा कदम कोई भी बाहण बेटी ना ठाइयो, अपनी जान कदे भी ना गवाइयो, क्योंकि पाछे तै देखो माँ बाबुआं की के हालत होवे है, और अगल्या ने चाहे सारया ने फांसी तोड़ दो, बेटी आले की बेटी कदे नहीं आंदी। तो हाथ जोड़ के मेरी अपील है। और सारी बेटी आजकल तो पढ़ी लिखी हैं, समझदार हैं और अपने पायां पे खड़ी हो रही हैं। बेटा बेटी में कोई फर्क नहीं छोड़ राख्या माँ बापां ने जब, तो इतनी बुजदिली का काम ना करियो मेरी बेटी। हाथ जोड़ के मेरी बाहण बेटियां तै सारियां तै अपील है, यो गलत काम कदे ना करियो। अपने खातर लड़ना सीखो और जी के नै मरया नहीं करदे, मरया तो बुजदिल करें। और मरया पाछे अगले का भी के बिगड़े है, जो से वह इतने दुखी करे हैं, इतनी समस्या खड़ी करे हैं, अभी बेटियां ने जान देने पे भी मजबूर कर दे हैं, तो उन्हें इस तरह ना छोड़ो और अपने खातर लड़ो जिंदा रह के नै। अपने माँ बाबुआं गेल रहो, अपने भाइयां गेल रहो, सब थारे साथ हैं। हम तो फेर एक बार अपील करूँ हूँ, गलत बेटी करो भी ना और गलत सहो भी ना, और मरना कोई समाधान नहीं है। मरना तो सिर्फ अपनी जान खोना और अपनी घणी जिंदगी बर्बाद हो जाए है एक बेटी की मौत के कारण, क्योंकि माँ बाप भाई सब मर जाए उसके गेले, एक जिंदा लाश बन जावे हैं। तो मेरी बेटियों, इसा कदम कदे ना ठाइयो। तो बहुत बहुत मेरी एक छोटी सी कोशिश थी, छोटा सा मन्ने बनाया भाई माँ बेटी का, तो मेरी एक छोटी सी कोशिश थी, आपने किसी लागी बताइयो। धन्यवाद।